नमस्कार, राम राम, जय जोहार। मैं आप सबके मितान दीपक कुमार निर्मलकर अउ स्वागत करत हँव आप सब झन के मोर मिनी ब्लॉग चैनल म। तो संगवारी हो, अभी लगभग 15 दिन पहिली है ना, अच्छा से पानी गिरे रहिस हे, हमर गांव के नाला में थोड़ा पानी भी आ गे रहिस हे, ओकर वीडियो बनाए रहेंव। प्लस खेती खार में पूरा पानी वानी भरा गिस हे, जो नया नया थरहा वरहा दे रहिस हे, रोपा, बुआरा रखे रहिस ओकर, है ना। मोला ऐसे आइडिया नहीं खेती खार के बारे में बताए के या ओकर करे के बारे में भी पता नहीं है, लेकिन फिर भी इस साल थोड़ा सा रुचि बढ़ाए मैं ह, थोड़ा थोड़ा वीडियो बनात रथों खेती बाड़ी के बारे में, जो पानी वानी गिरथे ओकर बाद कैसे कैसे प्रोसेस चलथे तेला, है ना। तो आज मैं वीडियो बनात हूँ संगवारी हो, जो कि जो थरहा रथे ना, थरहा ला लगा चुके हे हमर किसान भाई मन ह, ओकर बारे में वीडियो बनात हूँ कि ओ समय पानी गिरिस ओकर वीडियो बना रहे हूँ। अभी जो फसल लगात हे मन थरहा ला, ओकर वीडियो थोड़ा सा दिखाहूँ मैं, है ना, कि कैसे दिखत हे अभी। तो अभी फिलहाल जो थरहा लग गे हे ओकर बारे में बताहूँ मैं ह। अभी मैं ह कोहका एरिया में हवा, जो कि कोहका से थोड़ा सा आगे हमर रजिया गांव बीच में आथे, वो वाला एरिया में हवा। कि एती के अभी जो खेत खार हे, वो कैसे दिखत हे फसल लगे के बाद, काबर कि अभी जो धान के पौधा हे ना, लगभग 1-1 फीट के आसपास हो चुके हे और मोटात हे भी अब, है ना। खेत के जो तना रथे ना, वो मोटावत हे, तो कैसे दिखथे, ओला देखाहूँ मैं ह। और संगवारी हो, हमर वीडियो ला जैसे देखथव फेसबुक में या यूट्यूब में, तो अपन राय जरूर दे करव, वीडियो वगैरह कैसे बनत हे। अब मैं थोड़ा सा ना, मैं रियल बतात हूँ, थोड़ा सा बात करे में हिचकिचा जाता हूँ मैं। ये वजह से ना, जहाँ मैं अकेला रहता हूँ ना, वहाँ वीडियो बनाता हूँ, ना कि चार झन के बीच में, है ना। तो थोड़ा सा कॉन्फिडेंस लाए बर मैं भी अभी वीडियो थोड़ा थोड़ा बनात रहता हूँ फेसबुक पर, अभी तो यूट्यूब में डालत भी नहीं हूँ वीडियो मैं ह। जो सही है ओला मैं बोलत हूँ कि मोला कैसे लगथे वीडियो बनाए बर। ऐसे तो हर कोई एकदम साहस से बात नहीं कर सकेगा। नया नया जो यूट्यूब पर या फेसबुक पर वीडियो बनाथे, वह धीरे धीरे ही बनाथे, है ना। तो इसी मुँह लगथे। तो जरूर अपन विचारधारा देखाहू संगवारी हो कि कैसे टाइप से लगथे वीडियो हम बनाथा तेन ह, है ना। तो चलो फिर खेत खार के भी एक वीडियो ले लेथन हमन ह कि कैसे दिखत हे कोहका एरिया के, है ना संगवारी हो।